अर्धनारीश्वरस्तोत्रम् चाम्पेयगौरार्धशरीरकायै कर्पूरगौरार्धशरीरकाय दम्मल्लिकायै च जटाधराय नमः शिवायै च नमः शिवाय कस्तूरिकाङ्कुमचर्चितायै चितारजः पुज्वविचर्चिताय कृतस्मरायै विकृतस्मराय नमः शिवायै च नमः शिवाय जण्डत्कणाकुङ्कणनूपुरायै पादाम्बुजाराजध्वनिनूपुरायै हेमाङ्गदायै भुजगाङ्गदाय नमः शिवायै च नमः शिवाय विशालनीलोत्पललोचनायै विकासिपङ्केरुहलोचनाय समेक्षणायै विषमेक्षणाय नमः शिवायै च नमः शिवाय मन्दारमाला कलितालकायै कपालमालाङ्कितकन्धराय दिव्याम्बदारै च दिगम्बराय नमः शिवायै च नमः शिवाय अम्बोदरश्यामलकुन्तलायै तटित्प्रभाताम्रजटाधराय निरीश्वरायै निखिलेश्वराय नमः शिवायै च नमः शिवाय प्रपञ्चसृष्टुं मुकलास्यकायै समस्तसंसारकताण्डवाय जगज्जनन्यै जगदेकपित्रे नमः शिवायै च नमः शिवाय प्रदीप्तरत्नोज्ज्वलकुण्डलायै स्फुरन्महापन्नगभूषणाय शिवान्तियायै च शिवान्तियाय नमः शिवायै च नमः शिवाय एतत् पठेत् अष्टकमिष्टमिदं यो भक्त्या सम्मान्यो भुवि दीर्घजीवी प्राप्नोति सौभाग्यमनन्तकालं भूयात् सदा तस्य समस्तसिद्धिः।